ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य मंत्रिमंडल ह किसान मन ला बढ़िया गुणवत्ता वाले बीज देवाय खातिर बीज उपलब्ध करइया संस्था मन के सूची म करे हे विस्तार। त्रिस्तरीय पंचायत चुनई के तीसर अउ आखिरी चरण म काली राज्य के 50 ठिन विकासखंड म डारे जाही वोट। अउ मिशन क्लीन सिटी के तहत काम करइया स्वच्छता दीदी अउ सफाई मित्र मन ल अब रोटेशन के आधार म हफ्ता म मिलही छुट्टी। अब समाचार विस्तार ले। बजट सत्र के पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज मंत्रालय म कैबिनेट के एक ठिन बड़का बइठका होइस, जेमा चार ठिन विधेयक मन के प्रारूप के अनुमोदन करे गिस, जेमा बछर 2024-25 के तीसर अनुपूरक अनुमान बर छत्तीसगढ़ विनियोग विधेयक, बजट 2025-26 के अनुमान बर छत्तीसगढ़ विनियोग विधेयक, छत्तीसगढ़ लोकतंत्र सेनानी सम्मान विधेयक अउ भारतीय स्टाम्प अधिनियम संशोधन विधेयक शामिल हे। ये विधेयक 24 फरवरी ले शुरू होवइया छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र म पेश करे जाही। बइठका म बजट सत्र म राज्यपाल के अभिभाषण के अनुमोदन करे गिस। त उहें, कैबिनेट के बइठका म किसान मन ला उन्नत अउ बढ़िया बीजा देवाय खातिर छत्तीसगढ़ राज्य भंडार क्रय नियम म संशोधन करे के फइसला ले गिस, जेमा अब बीज निगम डहार ले सबले पहिली राज्य के पंजीकृत बीज उत्पादक किसान मन ले बीजा बिसाए जाही। ओखर बाद जरूरत के मुताबिक राज्य के बीज उत्पादक सहकारी समिति, केंद्र अउ राज्य सरकार के बीज उत्पादन करइया उपक्रम, नाफेड, मध्य प्रदेश बीज महासंघ के समिति अउ केंद्र सरकार डहार ले सेंट्रल नोडल सीड एजेंसी के रूप म चुने संस्था मन ले बीजा बिसाए जाही। उहें, खरीफ विपणन वर्ष 2024-25 बर समर्थन मूल्य म किसान मन ले बिसाए गे धान के बांचे पइसा ल दे बर 3300 करोड़ रुपया के अनुमोदन करे गिस। एखर अलावा मंत्रिमंडल के बइठका म छत्तीसगढ़ कैडर के अपर प्रधान मुख्य वन संरक्षक, जउन मन 30 साल के सेवा पूरा कर चुके हे, ओमन ल प्रधान मुख्य वन संरक्षक के बरोबर तनखा दे बर जरूरी फइसला ले गिस। त्रिस्तरीय पंचायत चुनई के तीसर अउ आखिरी चरण म काली 23 फरवरी के राज्य के 50 ठिन विकासखंड मन म वोट डारे जाही। बस्तर संभाग ल छोड़ के जम्मो जगह बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। त बस्तर संभाग के मतदाता मन बिहनिया 6 बज के 45 मिनट ले मंझनिया 2 बजे तक वोट डार सकथें। निर्वाचन आयोग के मुताबिक काली 30,990 पंच, 3,802 सरपंच, 1,122 जनपद सदस्य अउ 145 झिन जिला पंचायत सदस्य के पद मन म वोट डारे जाही। ए चुनई म पंच पद के 76,199, सरपंच पद के 17,199, जनपद सदस्य के 4,659 अउ जिला पंचायत सदस्य के 839 प्रत्याशी मन चुनई लड़त हे। अधिकारी मन बताइन कि तीसर चरण के मतदान बर 11,430 मतदान केंद्र बनाए गे हे, जिहां 53,28,000 ले जादा मतदाता मन अपन मत के प्रयोग करहीं। त्रिस्तरीय पंचायत चुनई म काली जउन जगह मतदान होना हे, ओमा अति संवेदनशील जिला नारायणपुर जिला शामिल हे। जिला के ओरछा विकासखंड के 36 ठिन ग्राम पंचायत मन म काली वोट डारे जाही। कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी प्रतिष्ठा ममगाई ह बताइन कि ओरछा विकासखंड म मतदान बर 37 ठिन केंद्र बनाए गे हे। दू ठिन अति संवेदनशील क्षेत्र कस्तूरमेटा अउ मोहंदी मतदान केंद्र बर मतदान दल मन ल हेलीकॉप्टर ले भेजे गे हे। रिटर्निंग अधिकारी ह बताइन कि इहां 6 बज के 45 मिनट ले मंझनिया 2 बजे तक वोट डारे जाही। पुलिस अधीक्षक प्रभात कुमार ह बताइन कि जम्मो जगह म सुरक्षा के तगड़ा व्यवस्था करे गे हे। त ओती कोंडागांव जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक कौशलेंद्र पटेल ह बताइन कि केशकाल विकासखंड के ईरागांव अउ विश्रामपुरी विकासखंड के संगे संग जम्मो संवेदनशील जगह के मतदान केंद्र मन म सुरक्षा के बड़का व्यवस्था करे गे हे। तीसर चरण म काली बस्तर जिला के तोकापाल, बस्तानार अउ बकावंड विकासखंड म वोट डारे जाही। उहें, रायगढ़ जिला के लैलूंगा, घरघोड़ा अउ तमनार विकासखंड म काली होवइया मतदान बर आज मतदान दल मन ल जम्मो जिनिस दे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मिशन क्लीन सिटी के तहत काम करइया स्वच्छता दीदी अउ सफाई मित्र मन ला अब रोटेशन के आधार म हफ्ता म छुट्टी मिलही। संगे संग उंखर मन के काम के बेरा 8 घंटा तय करे गे हे। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग ह ए बारे म जम्मो नगरीय निकाय मन ला निर्देश जारी कर दे हे। विभाग ह जम्मो स्वच्छता दीदी अउ सफाई मित्र मन ला श्रम विभाग म पंजीयन कराए के निर्देश दे हे। अब हर महीना स्वच्छता दीदी अउ सफाई मित्र मन के स्वास्थ्य जांच करे जाही। ओमन ला वर्दी, दस्ताना, मोजा, मास्क, जूता, टोपी अउ रेनकोट घलो दे जाही। ए नवा दिशा निर्देश रायपुर, भिलाई अउ रिसाली ला छोड़ के जम्मो नगर निगम, नगर पालिका अउ नगर पंचायत मन म लागू होही। कृषि, ग्रामीण अर्थव्यवस्था अउ सुग्घर विकास म बढ़िया प्रदर्शन करे खातिर आकांक्षी जिला नारायणपुर ला नीति आयोग ह 10 करोड़ रुपया के इनाम दे हे। जानबा के मुताबिक, नारायणपुर म खेती ला उन्नत बनाए, लोगन मन ला नवा रोजगार दे अउ गांव मन म जरूरी सुविधा बढ़ाए बर खास योजना चलाए जात हे। किसान मन ला नवा तकनीक दे जात हे, जेखर ले ओखर मन के फसल अच्छा होए अउ मुनाफा बाढ़य। संगे संग गांव मन म रद्दा, बिजली, पानी अउ शिक्षा जइसन बुनियादी सुविधा के विस्तार करे जात हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह जम्मो 10 नगर पालिक निगम म सभापति के चुनई बर पर्यवेक्षक मन के नियुक्ति कर दे हे। बिलासपुर बर सांसद संतोष पांडे ला पर्यवेक्षक बनाए गे हे, त अइसने कोरबा म पुरंदर मिश्रा, रायगढ़ म ललित चंद्राकर, अंबिकापुर म शिवरतन शर्मा, चिरमिरी म गोमती साय, रायपुर म धरमलाल कौशिक, धमतरी म मोतीलाल साहू, दुर्ग म संजय श्रीवास्तव, राजनांदगांव म रूप कुमारी चौधरी अउ जगदलपुर म नारायण चंदेल ल पर्यवेक्षक पद के जिम्मेवारी सौंपे गे हे। त उहें जम्मो पांच संभाग मन म नगर पालिक परिषद म उपाध्यक्ष ल चुने बर घलो भाजपा ह पर्यवेक्षक मन के नियुक्ति कर दे हे। शराब घोटाला मामला म जेल म बंद पूर्व आईएएस अधिकारी अनिल टुटेजा के जमानत याचिका ल छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह खारिज कर दे हे। याचिका के सुनवाई न्यायमूर्ति अरविंद कुमार वर्मा के सिंगल बेंच म होइस। अनिल टुटेजा ऊपर शराब घोटाला म शामिल होए अउ डिस्टिलरी के गलत ढंग ले कमीशन उगाही के आरोप हे। एखर अलावा ईडी ह ओखर खिलाफ मनी लॉन्ड्रिंग के मामला घलो दर्ज करे हे। छत्तीसगढ़ के मौसम म ए बेरा बदलाव होवत हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बतइन कि अवइया 2 दिन के दौरान न्यूनतम तापमान म करीबन 2 डिग्री सेल्सियस तक के गिरावट होए के संभावना हे, त उहें अधिकतम तापमान म कोनो विशेष बदलाव नइ होवय। बस्तर संभाग के दक्षिणी भाग म बादर छाए रहि सकथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। त्रिस्तरीय पंचायत चुनई के तीसर चरण के निर्वाचन काम म लापरवाही बरते के आरोप म कोरिया कलेक्टर उप अभियंता अमित चौधरी ल निलंबित कर दे हे। कोंडागांव जिला के बोरेगांव अउ फरसगांव के बीच एक ठिन कार ह अंते-तंते होके पलट गे। ए घटना में दू झिन लोगन के मौकच म प्राण छूट गे। ए जम्मो लोगन मन प्रयागराज ले वापिस लौटत रिहीन। शहडोल पंडरिया रद्दा ऊपर गांव तरच के तीर काली एक ठिन कार ह खाई में गिर गे। ए घटना म एक झिन माईलोगिन के मौत होगे अउ छह झिन आने लोगन मन घायल होगे हे। अउ धमतरी जिला के कोड़ेबोर गांव के तीर आज कार अउ ट्रैक्टर के बीच होए टक्कर म एक झिन महिला के मौत होगे अउ चार झिन आने लोगन मन घायल होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य मंत्रिमंडल ह किसान मन ला बढ़िया गुणवत्ता वाले बीजा देवाय खातिर बीज उपलब्ध करइया संस्था मन के सूची म करे हे विस्तार। त्रिस्तरीय पंचायत चुनई के तीसर अउ आखिरी चरण म काली राज्य के 50 ठिन विकासखंड मन म डारे जाही वोट। अउ मिशन क्लीन सिटी के तहत काम करइया स्वच्छता दीदी अउ सफाई मित्र मन ला अब रोटेशन के आधार म हफ्ता म मिलही छुट्टी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।